नमस्कार, प्रणाम। हम हई अनुराग रंजन। रउआ सभी के भोर के 10 गो बड़ खबर के बुलेटिन में स्वागत बा। कृषि मंत्री के इस्तीफा पर नेता प्रतिपक्ष सधले निशाना। विजय सिन्हा बालू घाट पर गोलीबारी के लेके सरकार के घेरलें, सीएम से मंगलें इस्तीफा। कहलें कृषि मंत्री सुधाकर सिंह के इस्तीफा सरकार के कार्यशैली पर सवाल खड़ा करत बा। 10 अक्टूबर के होखे वाला निकाय चुनाव पर ग्रहण संभव। आरक्षण के लेके फसल कानूनी पेच के कारण लाग सकत बा ग्रहण। 2 दिन बाद हाई कोर्ट के आवे आला बा फैसला। राज्य निर्वाचन आयोग सब जिलाधिकारियन के पत्र लिखलस, मामला के देलस जानकारी। चुनाव के टारे बा डेट आगे बढ़ावे के जिक्र नइखे। यूपी के भदोही में दुर्गा पंडाल में लागल भीषण आग, 52 लोग झुलसल, 3 की मौत। घायलन के वाराणसी के बीएचयू रेफर कइल गई, 33 के हालत गंभीर। और राई क्षेत्र के नरथुआ में भइल हादसा। सूचना के मुताबिक हादसा के समय 150 लोग पंडाल में मौजूद रहे। उत्तर प्रदेश में धान बेचे खातिर बटाईदार ना करा सकीलो पंजीकरण, किसानन के खातन में हुई भुगतान। पिछला साल ले रहे अनुमति, बाकी अब की बेर से पंजीकरण मूल किसान के नाम से हुई, भुगतानो मूल कृषक के खाता में हुई। झारखंड में सूखा से परेशान किसानन के सरकार से फसल राहत के बा इंतजार। पोर्टल बंद, 20 लाख किसान कैले वालों पंजीकरण। 15 सितंबर ले रहे पंजीकरण के अंतिम तारीख। राज्य में कुल निबंधित किसानन की संख्या 38 लाख। गहलोत बतौले सोनिया से माफी के वजह। कहलें विधायकन के धोखा कैसे देती। प्रदेश अध्यक्ष गोविंद सिंह डोटासरा विधायकन के मनावे गईल रहस, बाकी उ लोग इस्तीफा दे चुकल रहे। जे सरकार बचावल ओकरा के धोखा कैसे दे सकत बानी। यही से हम सोनिया गांधी से माफी मांगल मंजूर कैनी। मुलायम सिंह यादव मेदांता के आईसीयू में भर्ती। वेंटिलेटर सपोर्ट पर बारे मुलायम सिंह यादव अगला 24 घंटा अहम। पीएम मोदी अखिलेश से बात कैले। बिहार सीएम नीतीश कुमारो कैले अखिलेश के फोन, मुलायम सिंह यादव के जनले हालचाल। गुजरात में केजरीवाल पर फेंकल गईल सियाही। राजकोट में गरबा देखे गईल रहस दिल्ली सीएम। पार्टी के कार्यकर्ता लोगन से बात करत जात घरी फेंकल गईल बोतल, भीड़ के वजह से फेंके वाला के पता ना चल सकल। फुटबॉल मैच के दौरान 174 के मौत। फैंस मैदान में घुसले आ फेरू शुरू भइल तांडव। इंडोनेशिया में BRI लीग 1 के मैच के दौरान हारे वाला टीम के समर्थक मैदान में घुसल लो। पुलिस एक्शन लेलस आ भगदड़ के बाद मौत के तांडव शुरू भइल। भारत बनाम दक्षिण अफ्रीका। दूसरका T20 मुकाबला में टीम इंडिया साउथ अफ्रीका के 16 रन से हरौलस। मिलर के सेंचुरी बेकार। 7 साल बाद घर में भारत दक्षिण अफ्रीका के देलस T20 सीरीज में मात। भोर के 10 गो बड़ खबर में आज इतने। और खबरन के जाने खातिर रहुआ खबर भोजपुरी के वेबसाइट www.खबरभोजपुरी.com विजिट करी। वीडियो अगर पसंद आइल तो लाइक करी, शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करी। धन्यवाद।